हमार नाना नानी मर गइलन जा त हमनी के हक नइखे हो हैं काहे न खाइम अभी हमार चा जाई न त हमार मतरिया ये जिगवा हक हिस्सा ले लीही ठीक नु अरे पुष्पवा कहां बाई रे बुझात नहीं के तहरा के कि हां आके खाई आ निकाल देली तब का निकलनी ह कितना चटक एकदम मन सुंदर लागत रे देखे में देखही में निक लागता पहले खूब हां सब रुक रे तनी लेके आ भी देखा पहले पहले हमरा के चूसा मुड़ी चूस है तू खइबी ना खाली ना धर नीमक कम बा हैं नीमक कम बा ठीक बा लेके आई बिना नीमक के हमरा खाई ना होई दीदी यार ओह कितना निक लागत रे कहत कि नीमक के नहीं खे सुन ना हैं बका बका ताकत रही के जल्दी से निकालत बनावत रही तू बका बका ताकत रही मामी अरे ताके दे हिया आइल बनी जा काहे खाती अरे हमनी के पेटवा ध के बाहन के आइल बनी जा माई दावा तो परवा लिखवा ली तो कसर के परी बताओ अगर हमनी के माई चा जाई ना अभी आधा ह के हिस्सा ये जीवे हमनी के घर बना के जीवे रहे लागे माईयो के आवत या त एगो लुगा देतौ जा हमनियो के आवत या त एगो लुगा देतौ जा काहे ओतने भर के हमनी के बनी जा काहे पेटवा बहान के हमनी के आइल बनी जा बड़ी बड़ी जा तेज जान तड़ी एक बाती मामी के पतोहिया ही सन भौजैयन हमनी के देखत तनी ना के मार ना के मुंह चढ़ैले बई जा ना के मुंह चढ़ैले से कुछ बटुए आइल बई त खाइम नहीं मिक बनल बारे तब का निमक तन की तेज बा भाता में खाइम के पीट के खाइम तू एक नंबर खिलाड़े हई अभी कहत है कि नीमक के नहीं खे अब कहत है कि अथी करब छीट के खाइम कनी रे निमक तन की कम बा बाकी चटक बनल बा अरे दीदिया छानल का ना रखल घास ना रे भुला गइनी हा तू नु आई रे ओतना मछरी धइले नहीं सोचना ये दूध सुन ना दूगो ध दी कह तनी राती ऐसा मुआ के मम्मिया के कि अथी खसी मंगा दिया हो मुर्गा का रे आलू खइले चाहे मुर्गा खइली बतिया बरोबरे बा ठीक है कहत रही महंगा बात पहले के असई खाई रहल कौन चीज खाती काहे नहीं ना मंगाई कौन देम के जमीनिया बेच दे हम अरे हमार माई के हिस्सा नहीं है का माई क्या कहले बिया हमनी के कि हमार सब कुछ हमार माई मरे से पहले नानी मरे से पहले कहले बिया कि जब तक रहिए बुचिया तोर बेटी हन स जहन स लिहन स दिहन स एजे रहियन स काहे ना यानी के बोलाला में कुछ बा ना जान ले खो खो लेकिन कुछ कह रे बुचिया छोटा बना ए जिगवा चटक दे बनल बा खाइल हो जाला इजा खाइल हो दम हो जाता टे डरे जमीनिया के कह देता नहीं जाना तो डरे हमनी के लालन के दे देते जा ना अपने हाथ से बनाए खाए में लाज नहीं था का लाज बारे अभी अपन हक में हिस्सा न खाता दूसरा कमाई खाता निक लागेला रे ए दे लाल का मरचा पिसला इसके हरियर का रे फोरन दले बड़ी ललका के मेथी डोले बस नीमन लागता ना चाहिए काजी फेंक दम कराइए कपड़ा पर कैसे फेंक दे कैसे फेंक दे हमरो हाथ गोड़ बाटे ई कैसे बोलता हो टेढ़ रहुआ सब जाके का कहला के अथु न हो जा जी आ भाने न हो जा आ लोग कहला कि भाने के आदमी गोड़ पूजेलन हई करल त लाज शरम इचको हइए रखी जी कि का तारा लाजबा पूजे के चाही त अथी करतड़ू कराही त लेके आराम से बैठ के खाता नहीं जा आ लाज शरम नहीं खे कि का कर जाला काहे खातिर एकरा के चढ़ावे के काम में लाज शरम काहे खातिर लागी कोनो चोरी कर दे जा डकैती कर नहीं जा हां के हिस्सा बाटे त खाता नहीं जा सारा बस भाग मांगते जा जी का हमर माई के हिस्सा नहीं है का आसमान में से गिर रहे का हमार के जब कर हक हिस्सा बाई जक जन्मल हिया त मम्मी जी शादी बियाह क दिन तब जहां तहां चल नु गई कि अभी एज के डेरा जमैली में हमर नानी कहले बिया के बेटी जब तक ले एथी तू ए जीवा धरती पर रही तब तक ले तारा नैहर में हक हिस्सा बटुए खूब और माई कहतड़ी त जब खाई के पीही के रहे त जाके अपन माई से रवा सब मांगती जा हमर मम्मी जी से मांगती जा अपन मम्मी से मांगती जा रुको जा पीछे दीदी कम हो जाई अरे दीदिया अब देख तो कहां हो मां कल सुन मुंह फाट जाओ कहां रुको सब जूठा एकरे में चुआ ताटे चुए दो हमनी खाए के बा बोलबू ढेर दीदिया का मन नजर लग जाला खाए में पेट खराब हो जे करते जानता रू अबे समझावे लगा
ये रामा अरे झूठे हो जाई भाग हटे ना हो काहे तू दिमाग खराब कइले बाड़ू हमनी जब खातन जाता एस जाइबू का चाहत हो ना खाई जा चिन्हबो ना करी ना हमार हम भौजाई हड़ू के का हड़ू मांग ना खिजे सकते हां बुचिए रे देवे के हाथ में घून लागल बा अब का निकलते हैं जोकरा में रुको हम देखो तनी ना बुचिया भीड़ कर जा कहां रखले टमाटरवा नहीं खेलो कत रे घूल घूल टमाटर त बीच बीच के खा कर आपका लेम जाए हां आपका ओकरा में रखल बाटे देख दीदी आगुल टमाटर को रस आपका पूरा के कला खाई के बताइए तो के कला काहे तरह से पूछ के खाई जा हैं बोला तरह से पूछ के खाई मालिक हो का कहा ना मालिक हो मम्मी कभी हिम्मत नहीं हमसे बोले के तब ए जगह और भाई के हक हिस्सा बाटे त जक नहीं रोक तब अपन हक हिस्सा वो सब ले ना बोलती रे काहे ना अपन हक हिस्सा ले ना हमार भाई कहलन स कि हां फरियावली भइल बाड़ू जब लेवे के रही त पीछा हट जी जा कि ना हमार भाई होवे काहे के लिए हक हिस्सा आ दूसरा के त चढ़ के लगता कैसे आगे डेरा जमैले बनी जा क दिन से कहत नहीं काहे जी के 10-15 दिन से बनी जा अड़ियाइल बनी जा हां दीदी मत बोलिए मत अरे कौआ के टर करे दे हमने के का फिक्र पड़े वाला बाटे नहीं जैसे बोलू मसाला फेंक दी का मुंह पर मार दी करे कलछुल से एक कलछुल दे देना मार दी करे जतिंगे से जरा त चलावे तुरंत ही आवेला सड़ मनी धके चला दी ना कलछुल हो को चाहे पलसुल हो को कुछ हम चला दी ना तो लोड़े से मांग फाड़ देब चिन्हते नहीं कि हमरा कहत ना या के बड़ा बड़ा करे लागत ऐसन रे माई अब मामी के न नइखे हाफ दा बेजा चले दोनों पतो काबू में नहीं खींचे मामी के कितना दिन मम्मी राज कइलस सब ना अब बात जाय दे रे पूछे हमनी के ओसे का मतलब बटुए आइल बनिया 10 दिन आराम हुआ से खा के 4,000 के लुगा लेला हम जैसे हिले टप समूह हम हूं ना रे हम हूं नहीं जाए दो बियाह शादी बीतिए गइल उहे दूगो भगिनी बाई जे कहते जे ए मामी अभी रहम तो ओइसे ज्यादा बाई जता अपन का पतोई बनावत ऐसन खियावत ऐसन करत ऐसन धरत ऐसन अब हमरा कौन दुख बउए अपन करत नहीं कनी ए बेरा त ना होई ना त बाबुए ले ज्यादा समा के नु देखम नु त कह देम तिथि बना के खिया दसन खसी खसी कहले बाई जे कहिए ले आई तो खा लिहन तो ठीके न हो जाई ओकनी जान के बताओ ऐसा उ तो हमर ननद वैसा रही तो ना क दिहली ध दिहली न तो आज के जमाना में कोई बा करे धरे वाला आई आज के जमाना में उहे बेचारे उतर का हो कने ली बबुआ जी लेके आइल बानी लौका कहतनी कि बाजका बनावे खातिर अरे ना हो बाजा का ना कहतनी दोनों भगिनिया बाई जा अब बताओ बार बार जा ननद के रखे जे कहते जाए मामी मैथी बनवा दे खसी बनवा दिए भैया ले कह के खसी बनवा दी तो उहे सोचत रहे खसी बना आज त मछरी त बनलै न बा तो सुबह हवा न मछरिया मन से का जाने खा ली जा कि ना खा ली जा ओके चलते त काहे कहते जे मुन जल त देनी हम आठगो त बैठ के खैली है जा फिर बड़की भगिनिया रे कहतनी ननद बुची की हटी भाभी हम छान देतनी तब छाना तो खिया जा खात हुए जा फिर हम चल आइल हनी अरे बा कैसा ना है जा बहुत हमार ननद लायक रही कनिया देखा आज उनके देन हन पैसा कौड़ी बेचारी दे दे के घर दुआर बनवा दिली धनिक मनी घर के बाड़ी तपन बनवा दिली क दिहली न त हमनी के घर में कुछ होई त बताव आ वैसे देखो तो यही से हमारा मुंह ना खोल सपरेला न तो तोहन जानी जा ई त पतिया ठीके कहतानी बहुत व्यवहार के अच्छा बाड़ी जा हाँ, पूछो जाने फुए जी के हमनी के धन पे आज राज करतनी जा बेचारा दे के चल गईनी आ लइका फइका ना रहसन तबे न मामा जी हमनी के दे के चल गईनी आ बताई कुछ कहीं हाथ के लुबुरी नहीं खींचा झबा नहीं खींचा कर जवान आदमी देत रही खाता तनी हो बड़ा की बतनी हलहु खाए पिए में नहीं थी लेकिन छोटा के ठीक ही है कोनो तनी ना रहेला हां ओकरा के कहीं है जे बैठ तो बैठल ही रह जाली झगड़ो लड़ाई में ना रहली तनी बड़ा की बड़ी चाप बिया ऐसे परसों दिन कहते कि हमरा के ए भौजी ई नइटिया कहां से किन ले रहू हम कहनी कि भैया लाई रही गुजरात से ता अच्छा फिर उनका मन में रहे कि ली तो हम ये चपोत चपात के आयरन दे के धइले बनी दे वही खातिर आ जाए तो दे दिहल जला जेख ई कुल बेटी पुतो इनके कैसे तो काला भागना भगनी बाई जे दियला सनु बढ़बे करेला घटी ना अरे भागना भगनी ब्राह्मण जात में आवेलन जी ना जी जाना तनी कि जे गोड़ हाथ पूज दीही मामा उठिए सुत के अपन भगिनी के तो उ धन सेठो से धन सेठ हो जाई ओकरा के कबो घर में अनाज के दुख ना होई जननी उहे ना ज्यादा कन्या ठीक बउए कोनो बात नहीं के तो कहिए बबुए कही बना के तो बना दिए जे पकौड़िया में का बा जौन बनी के जौन करी है जा ठीक ना
ठीक बा तो कहनी है कि ओकनी के खिया दी हो बचका आ, छोटा के? कहतनी कि खसी के मीट बनावे के तो सुबह मछली बनले ना आदमी दिन भर खइबे ना कइलन तो जाए तो दोसरे दिन बन जाई बज के बन जाई एमे का बा कोनो जरूरी बा। उहा केतना खुश होई हन जामा जी कि हमार सास के हमार मामी केतना मानो तड़ी आ ए बच्चे देख केहू के कह देबे खुश होको काहे ना तो केहू के कह देबू नो तो ई नानू केहू कही हम अगर रोई हमर नंदी है से नहीं के कहले काहे ससुई नहीं के कहले भगवान देखो तड़ा नो है वो तो बतिया ठीक है कहतनी भगवान देखो पानी नो हम जा तनी खेता बा छोटा की छोटा तब सारे से करा मसाला पीस के बना दिए जे बजा पावे ठीक ना। हां चातनी पीस के बना देतनी हम जातन तनी दुआरा पे देखे गरम दे मलिए तो आ ये करे लौकवे के सब्जियां बनी बना दियो लौका के बचका बनी चातनी सोयाबीन के सब्जी बना दे चना डाल के हैं आइले भाई जब बेचारी खइहन जा पीहन जा दुगो नामे नु करीहन जा कि नामनी के भौजाई बनावत रही खियावत रही एगो मामी के घर गई रही त हैं अपन ऐसन भाई जब ए आदमी दिल मन ना लगई हन त फटका नु हो जाई हो चातनी एकरा के काट के उबाल दे तनी गैसे पर चूल्हिया पर तब तार दे लागत के आदमी के हलवा बना के जाबे मन तबे रख देले भैया जा जा बनावा जा खा जा हम तो कुछ ना करब देखत ना बनी का करलू जा बाप रे बाप देख नु चल गनी है का तन की बोल का देनी है लागत कि घर में नु केतना झगड़ा हो गइल बाटे केतना लड़ाई लाठा लाठी हो गइल बाटे ऐसे तो हम चुपचाप बानी खा जा अपन मन के आहो काहे कोनी बोलला हो रोवतिया के जी ई बहनिया के हमरा आइल बैसन त माने का एकर मतलब कैसन ओकनी के लागी हैं अथु में पानी ले ली गमला में ना आ कोनी इनन के गोड़ पे धो के आ पी जाई आई कम बोल कहत आई मार दे मकिया फूट जाई जानत नहीं त चल जीबू हगा में जहां से आइल बा सबको की तोरा को बात सुनाता नहीं है सबको बात सुनाता नहीं का कहिया सरे अभी मारतिया है धर के चूते से हथवा जानत नहीं ओ ओ कुल तार चूटा चूटी चटल निकल जे अरे उ आइल बैसन का कहिया सरे तो गोल है मामा का भैया में तो मैंने हमारे का खिला होना बनैला होन ऊपर से मेहरानू से बोल डाट बोल अरे वो बात ना सुननी का करत रही जाए हां का बताओ मतलब भाई ने सामान बाई जाए तो का करे के बुझनी क्या अपना नहीं के बुझाते अरे तो कोनी का करे के चाहिए मैंने खा ही पिए खातिर मछली बना देनी जा हां तो लेके आगे मियां बैठ के का थरिया में दूरो बहन के खाई के बाटे तो ए में कौन हरज बा बताओ तो ए में कौन हरज बा हां हारज नहीं के जी हां मतलब लेके होनिया लेके ना बैठ के खैती जा ओ कोनी के जहां इच्छा कइलस खइली सन भयना बराबर जानत नु का होलन कोनो बजे डोम चमार का बैठ के खात रहन हां ठीक बाजी गोड़ पड़ता नहीं आज के बाद वो सबके ना कह बोलले बेकार बाटे ए घर में बताओ कितना दिन के बाद उ कनी बियाह शादी भइल ओकर बाद कितना सेटल क के दोनों आइल बैसन आ ऊपर से तू कनी के बोलत आवे तोरा कहत बड़ी जगह काला के हमर माई के हिस्सा बाटे हिस्सा जे द जा त जाईती ही दी तो भल त दियै ना उ त बैसन त छोड़ले बैसन आ ओही पर आज करत तू बैग पुष्पा दीदी लगता के आदमी के मारते पीटते दिन गुजर जाई ना ना बहुत बड़ी है ढेर चना तो ना तो आज के बाद हम ना बोलम ठीक बा रघु करे के बता करिन जवन करे के बतावन रघु ने की मतलब समझा सकते हम का समझाई आइल बैसन त हमार त करही के बा तू कर चाहे मत कर चाहे मत कर हां ना तो छोड़ दी तो ठीक है बाटे अपन मन में जवन बाटे तवन कर दी या खाई दी पिए दी आदमी बनावत है बलौड़ी है ये वाला ऐसन त हम पढ़ाली निखनी आवत रही त हमारा के समझ आई एक गिलास पानी एकदम ठंडा दसन गर्मी के दिन में बेना हा खा खिया बसन तब हमार पढ़ाई पूरा भइल आज बियाह शादी हो गए चल गुली सन आज अइली सन कितना एथी ले तो कनी के माने खइला खातिर रोकिया बोली ना ना जी रवा ठीक करत नहीं हम नु गलती हो जगह पे बानी जाई रवा हक की समझनी के माई बाबू के दे दी है जन्म भर ला के उजनी के दोनों बहन के जा रखी हमारा कुछ दुख तकलीफ नहीं के लौड़ी बानी हां बनाईम खियाम सब के आराम से तो तारा ई सोचले रहतो तो ई कुछ बवाल ना भई रही माई बोले खातिर रहे नु भौजी बोले खातिर रही नु कि तू ही एगो रहू कनी के बोले खातिर बताओ ठीक बा हम सोचे के चाहिए कुछ करे ना नु त हम ना का बोलम लेवल बढ़ुए तारले बड़ लेवल वाला आदमी बा नु निखन बोल सकत बताओ हम देखनी तो हम ही नहीं बोला अब के बोली तो तू बोलबो तो अगले ले कहबो माइल नहीं को कह सकत तो तार बोलल उचित बा ना उचित नहीं के बेकार बाटे आज के बाद कहत ना मैं हम ना बोलम जाई तो ठीक बा बोला मत तो कनी के हाँ, हम ना जाके बोलम। पूछत है नु का बात बढ़ुए
रोवत ऐसन बहिन हो कनी के तू एथी कइले बाड़ू। अपन बहिन रहती सन त लगता कि तू गौरी क्या करता ना तीव नहीं ना दूसरा को के बहिन बैसन त तारा आइल बड़ा हेता ना कपार पे बाप रे बाप लगता कि एतमे नी मने बात ना कह देला ना ए जगह कहला कि हक हिस्सा कोई के होला कोई तो चल जाला त हक हिस्सा बड़ा बांट के देतनी कि हक हिस्सा दिया ना कनी के माई बाबू के त ज्यादा द अपन के लाका जन्म भर जे रख लिखावा पढ़ावा सब खियावा पियावा लौड़ी होइए बनावे खियावे वाला मतलब अब है से कि मैं खइलस कि ना खइलस का करती घर में का नहीं करते। ओह कितना अच्छा निक लागल एकदम भर पेटा नु खैनी एकदम में बोलत रहे रे दीदिया। अरे जाए दे बोले दे मम्मिया कुछ ना कहलहिया ना ऊ का कहिहन देख ना चूड़िया में का छूट तारे हई देख तो करिया करिया लागता किन लेले बानी जानू देखत ऐसनो एके लेखा किन लेले बानी जा दोनों कोई। हां काहे नहीं जब दोनों बहिन हन जेता त किनम जना एके में के ये त देख देख जरत रहेली सन जानली। आ जरे दे जरे वाला के जरे दे जर के का करियन आदमी जरे वाला जर के भसमे हो जइहन ठीक नु के मन चढ़ल जाता कि अरे मामी ना आइल ना रही जा देख मामी एथे अपना कोस में नहीं खी रखले का हो मामी हां योरा में हम घरे खोजत रहनी अहे ना नहीं तनका एथी हो गइल तनका टहले आइनी त थाक गइनी टहला टहला त बैठ गइनी जा तनी आराम करे लगनी जा मत ये बताई जा मछरिया बनल त चूल्हे भी बैठ के खाइले अकुल करहिया लेके बैठल के खाइल जरूरी रहे। ए मामी सुना ए मामी है ना त कहे ना चुहानी हमनी के ना खात रही जा आगना में लेके बैठ के खइले बनी जा बोल त मछरिया के काहे खाइले नहीं हर बुझा काहे हमनी बनैनी हम आराम से मजब त बैठ के खइनी अरे अब खइलो से कोन जा रे दीदिया अब खइलो से कोनी जाने के जा हमने हां त ये नु नानी नानी हमनी के कहले रहन हमर माई बाप के कि या के अपना हूं से बना के खइया जा अपना बेटियों के भेज दिया दा हमनी के कहिए नहीं के गा हिस्सा मैया के जब हमर मातारी के हिस्सा भइल त हमनियो के हिस्सा भइल आधावा लिखी हाँ। हन हमनी के नामे लिखी हन ए बुच्चा काहे 4 बीघा जब जमीनिया हटे त 2 बीघा हमारा माई के भइल नु केतना तोहन जानी बोले लू जा हो तार पता ऐसे तो तार माई ना बोलेली इनकरा पतो हियो से हाँ इनका पता काहे ना बोली जा हमनी के जब हमनी के 2-2 बीघा जमीन में मैं खेती गिरहती हो ताटे त उ कहां जाताटे हैं बोला जा खेती गिरहती कर दे जा कहां जाताटे आखिर बेच उच के अपना ही ना खाता जा 4 दिन खाती 10 दिन खाती हमनी के आइल बजी त का पेट पे आफते करवाई बुझा बोला बोला तू सही में हो ठीके कहा लगे ठीके हमर फुआ के लइकिया कहत रहे त बहुत बोलेले भचा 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 काहे ना बोलम हमर हक बाटे यही जिगावा ठीक नु मामी दू तार खाने को बतिया पतो के पटिशन लेके भगनी से लड़ाई करता रू देखा त भगनी शराब दिया त थूक दिया त नु त कंगाले हो जइलू जाल भगनी लक्ष्मी खाइला पियला खातिर नहीं के बोल खा जा पिया जा रह जा वो खातिर हम नहीं की बोलत अभी बता आदमियो तो बात झूठ कट कइल जरा त नीक लागी ओ का झूठ का कइले बानी हो भगनी बाई नु त करहिए में खा के करहिए में हक दिहन त भगनी कहई हन ना हां त हमनी के दोनों बहन हगल जी तू फेंक दी ह साफ कर दी ह फेकम है हाँ। काम नहीं खे हमनी के का तना तू बोले लू हो ढेर काहे तू तारो मन बढ़े लागल अब का करम का करम लड़ेल बालू जा सास पतो मिल के सास के बात सास से समझी हमरा से ना अरे वो सकत में जरा बर्दाश्त से जिगना सही हमर ननद ना ऐसे कैसे ना ना यार चल जा ना सब तो ना यार चल जा हमर सगी ननद ना हनी कि आवतन ये कराहिए में बैठ के लेके खाए तार लागत सगी ना है लेकिन हमार माई हिंकर सगी ना दिया ठीक नु पट जा देना पापा सा पलट ज्यादा बुच्चिया ना बोलल जाला ज्यादा लइकी बात अरे बुचिया ए बुचिया वकील हवन ना वकील से चलते बात करे के चल वकील से बात आराम से करे के ठीक नु आ जगह जमीन जब 4 बीघा जमीन बटुए तो मैं खेत बीच खेतहती में के हम लोग के लिहन आ मैं एकदम रोड पर के 2 बीघा हम निकले वाली के गवाही दी चल के काहे हमार मातारी भी अभी जिंदा हमार मातारी मरल नहीं थे अच्छा अरे तू लागल बड़ू हो फरियान उए फरियान चल आ चुप रही नहीं होने काहे खातिर आदमी लगी है ना उनका कहे से जगह जमीन का पर लिखाई रहे कि हमर बेटी के बियाह करी हन बेटी के बियाह करी हन फरल फरल देखी हन आदमी देखत नहीं खान वकील कहि के लिख द अरे जैसे मतरिया जैसे मतरिया हमर ननदी लंगटी नो सही हो खाते सन जानबूझ के हवार करते सर हइसन कंगाल घर के ससुरा में एको घर मिलल बा लेके अलग जाते भइल बैसन वही से ऐसे करते सन ओकन के बात के जगह रवरानी अमा जी जगह बुरबा करही ठीक नु तू तो कर पढ़ल लिखल पत्तो है आ गइल बैसन पढ़ाया वतड़ी जगह जमीन पर
बटवाई में माई बटवाई में लही नहीं खिया ई बटवावत तड़ी